तोर से चलथे कि नहीं चले गा? हाँ। तोर से चलथे कि नहीं चले? कहते हैं, चलथे। चलथे? त फागुन तिहार में जमाथस नहीं? बेटा लानही तब तो। अच्छा। देख ले, फागुन तिहार के जुगाड़ कर दे। नमस्कार, जय जोहार, राम राम आप सबो संगवारी मन ला। मोर बीच में एक झन बबा हबे और ये मन ला लगभग 110 साल चलत हे। पुराना जमाना के गोठ बात करबो अउ जानबो आखिर का कुछ खान पान, रहन सहन, रीति रिवाज, परंपरा सब रहिस हे, ओला हमन ह जाने के प्रयास करबो। तो बने रहो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं बबा सन अब गोठ बात करता हूँ। बबा, राम राम। राम राम। का नाम हे बबा तोर? केवल राम। कौन गांव के हरस? हाँ? कौन गांव? छीताडबरी, जिला नांदगांव। हाँ, पहली नांदगांव में रहिस हे, अब खैरागढ़ छुईखदान गंडई हो गए बबा। छुईखदान जात रहेस कि नहीं ते हमका पहली? जात रहे। जात रहेस? का ले बर जात रहेस? भाजी पालक, माखुर उखुरी ले जात रहे हम गा। अच्छा, त कामे जात रहे, साइकिल कि रेंगत? रेंगत। के कोस हवे तुहर गांव ले? 2 कोस। 2 कोस? त पहली साइकिल नहीं रहिस बबा हो तोर समय में? साइकिल रहिस तभो नहीं चलाय। काबर गा? नहीं चले, हाँ। डर्रात रहेस का? अच्छा, तोला के साल चलत होही बबा अभी? अभी? हाँ? 1917। 1917 के जनम हरे कहाथे हा। अभी तक ले एला याद हे, 1917 के मोर जनम हे, अइसे करके। तो आप मन हा जोड़ सकत हो, लगभग 109-10 साल चलत हे बबा ला। तो बबा, तोर पढ़ाई लिखाई कहाँ तक होए? हाँ? कहाँ तक पढ़े हस? चौथी। चौथी? कौन गांव में पढ़े हस? मैनहर। मैनहर में? हाँ। त आगू काबर अउ नहीं पढ़ेस गा, पाँचवीं छठवीं? नहीं रहिस हे। नहीं रहिस हे? त दूसर गांव नहीं गेस पढ़े बर? थोड़ा स्वास्थ्य एकन खराब हे बबा के, तो आराम से हमन ह थोड़ा गोठ बात करबे। गौटिया मन घर बनाए थे स्कूल हे। अच्छा, मैनहर के गौटिया मन? हाँ। हाँ, त नौकरी उकरी के ऑफर आए रहिस कि नहीं? हाँ। नौकरी के लेटर आए रहिस नौकरी के? नहीं। नहीं आए हे? अच्छा, त काम बूता करत रहेस कि नहीं, पढ़त रहे तेन समय? खेती किसानी करत रहे। करत रहेस? नांगर जोतत रहेस बबा? नांगर जोतत रहे। अच्छा, बइला नांगर कि भैंसा नांगर गा? बइला हो, भैंसा हे। अच्छा, बने कमात रहेस मतलब? त पहली कइसे होय खेती किसानी गा? नांगर चले, ट्रैक्टर चलत रहिस कि नहीं पहली? ट्रैक्टर नहीं चलत रहिस हे। नहीं चलत रहिस हे? गांव भर पूरा नांगर चले? हाँ। हाँ। नांगर। अब तो ट्रैक्टर आ गे, हार्वेस्टर आ गे, थ्रेसर, हार्वेस्टर के जमाना आ गे बबा। ट्रैक्टर आ गे, हाँ। मिंजे बर आ गे, लुए बर आ गे। वह निंदा घलो डोहारत बइल गरुआ बर। अच्छा। हाँ, वह खैरी खार ले। खैरी खार ले? हाँ। अब्बड़ जांगर टोर में काम करत रहे हो लगथे बबा पहली। है नी? अच्छा, पहली का का फसल लेवव? हाँ। पहली का का फसल लेवत रहे हो? धान। हाँ। गहूँ, चना। हाँ। डबल फसल होवत रहिस पहली? नहीं। अब कोदो मन ला भुलात हस गा? हाँ? कोदो मन ला भुलात हस, कोदो मन ला। कोदो, कोदो। कोदो, धान, हाँ। गहूँ, चना, एला बोवत रहे। तिवरा। अच्छा, लखोरी। हाँ, उरीद। उरीद। भुला जाथस का बबा? भुला घलो जाथे। हाँ, थोड़ा बबा कन कम सुनथे संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, तो जोर जोर से बोले लगथे, लेकिन ये उम्र तक भी रहना नानमुन बात नहीं है, बहुत बड़े बात है। काबर कि आज के दौर में खान पान, रहन सहन अतना बदल गए है कि 110 साल तक रहना आसान नहीं है, लेकिन ये बबा के उम्र अभी लगभग 110 साल हो गए है। हम एखर सेती आप मन ला भी जो है मिलवाए बर आहन, गोठ बात करत हन और पुराना समय के थोड़ा जानकारी प्राप्त करत हन। बबा, तोर शादी जो है कतेक बड़ रहे त होइसे? हाँ। तोर बिहाव हा कतेक बड़ रहे त होइसे? बिहाव? तब बोले, 10 एक साल में होइसे होही। 10 साल में? 10-12 साल में। 10-12 साल। बिहाव। अच्छा। कौन गांव के रहेस बारात? संडी। संडी? अच्छा। ओ मर गे बाजगुड़ा। अच्छा, दूसरैया? हाँ, ओ मर गे, वो मर गे, तब खुरबुड़ी गौंटिया घर। अच्छा, तीन बार होए हे। हाँ। अच्छा, तीन झन ला रहे। हाँ। त पहली तेहा बारात गे रहेस त कामे गे रहेस गा? गाड़ी बइला। गाड़ी बइला? के ठन गे रहिस गाड़ी बइला? कोन गनत हे? भुला गेस का दे। अब बाजा म का रहिस हे? हैं? बाजा उजा रहिस हे? बाजा, ये गाँव एक बाजा। अच्छा। के दिन के बिहाव रहिस ओ समय? 5 दिन के। 5 दिन के? बाबा, बारात गे रहे हो त दिन में गे रहे हो कि रात में गा? रात में। के बजे निकले रहे हो? ये लो, 4-5 बजे। 4-5 बजे? हाँ, त वहाँ ले त एक रात रहा, हाँ। बरात ह, दूसरे दिन टिकावन हो। अच्छा, त एक रात ऊंचे खात पियत रहे हो? हाँ। हाँ। चल ठीक है बाबा, जब तुमन काम करत रहे हो, नांगर जोते ल जात रहे हो, त ओ समय रोजी कतेक रहिस गा? दूसर के म जात रहेस का? ये दू पैली बनिहारी। दू पैली बनिहारी? अच्छा, ऐसे टाइप के रहिस हे दू पैली बनिहारी। अउ तीन पैली के। हाँ। अउ का का पैसा चलत रहिस ओ समय? वो बनिहारी चले। पैसा, पैसा के आना, पैसा ये वाला बता ना। का जानते, पीतल के चलिस हे, तामा के चलिस हे, ए कागज के चलत हे। हाँ। सब रहिस हे। भोंगरा वाला पैसा रहिस कि नहीं तोर जमाना में? हाँ। का खजानी खावत रहेस ओ समय? हैं? का खजानी आवय? ये खजानी त आलो जालो। पहली का खजानी आवत रहिस के होगा? चना, गहूँ। गहूँ नहीं। मुर्रा लाड़ू आवे कि नहीं मुर्रा? मुर्रा लाड़ू वह बड़ बड़ 12 ठीक दे 1 रुपया के। अच्छा। बाबा, दुरुग भिलाई गे हस कि नहीं शहर घूमे ले एको बार? हाँ। शहर घूमे बर गे हस कि नहीं गा? हाँ। कौन शहर गे हस? रायपुर गए हैं। वाडा तीरथ गए रहे हैं। हाँ, हाँ। अरे मैं, ये दे मेरे है, सड़क ते में गए रहे मंदिर। हाँ, हाँ, हाँ। गे हस? गे। हाँ। ट्रेन में बैठे हस? हाँ। ट्रेन में बैठे हस? रेल में नहीं, हाँ। मोटर है। मोटर में? रेल में बैठे हस कि नहीं एको बार? रेल में, रेल में? बैठे हैं। अउ हवाई जहाज में? हवाई जहाज में बैठे हस कि नहीं? हवाई जहाज में? हाँ, नहीं बैठे हस? मन करथे कि नहीं गा? काला मन करबे, आजकल मरइया हो गए ते। कैसे मरबे गा? अभी तो तोला रहना है गा। चलत हे त का करबे? अतेक जल्दी काबर जाबे गा ते, हाँ? बढ़िया तभी रेंगत हस, हालत चलत हस। का हालत चलत हस, तभो ले मरे जान, जियत तभो ले मरे जान। के झन लोग लइका है बाबा तोर? हैं? के झन लोग लइका है? तीन बेटा है। अच्छा। हाँ। एक ही है। हाँ। दू झन खुड़बुड़ी भी। अच्छा। बेटी उटी नहीं। जस गात रहेस का जस? हाँ। जस, जस, जस गाना। बे, कुछ गाना नहीं आए। अच्छा। देख भर लेथों। देख बस लेथस। रामायण ला एक परत पूरा अलवा जवला पढ़ डरे। अच्छा, अभी एकाध ठन ला कुछ सुना न, एकाध ठन दोहा चौपाई। कुछ अभी सब भुला गे, अंतर बंतर सब भुला गे। अच्छा, कुछ एकाध कर थोड़ा बहुत। कुछ नहीं। कुछ? वो दे गुरु जी के नाम पानी भर देथो। अच्छा। नींद नहीं आए। हाँ। अउ भगवान खाय ल देथे अउ लेग जथे। हाँ। राम के नाम लेथो। हाँ। रात को सुते के। ठीक, ठीक। बाबा, पहली का खात रहे हो गा? हाँ। पहली का खात रहे हो? का ऐसे तुहर मन के खान पान रहिस हे कि अतेक साल तक अभी जियत हस? पहली के का रहिस खान पान? बासी खात रहेस नहीं बने दबा के? बड़े फजर के, रात को उठ के बासी बड़े फजर खात रहे। हाँ? अच्छा। अउ? अउ का जाथे? साग भाजी में? साग भाजी का, अमारी, पाला भाजी, आलू, सेमी, इही त खाना है। अच्छा। अंकाल दुकाल परे कि नहीं तोर जमाना में? अंकाल परे दू तीन बेर ले। परे हे? हाँ। त कैसे चलत रहिस ओ समय? कोदो हो जात रहिस। हो जात रहिस कोदो, हाँ? अच्छा। अउ घोटो पिए रहे कि नहीं? घोटो घलो पिए हैं, लखोड़ी के। लखोड़ी के? हाँ। अच्छा। पहली के जमाना बने रहिस कि अभी के? अभी के जमाना बने कि पहली के हा? पहली के नंदा गे। हाँ। अभी के है, दू जुआर भात चलत हे। ते के जुआर खाथस? एक 12-1 बजे। हाँ। अउ एक बेर सांझ को। अउ सुबह कर नी खास का, भूख नी लगे? 7-8 बजे, 9 बजे? नहीं। अच्छा। 1 बज जाथे। 1 बज जाथे। खाए ल नी दे का गा तोर बेटा? हेर के खा लेथों, वो खा के चल देथे, त मैं हेर के खाथों। अभी चलत फिरत हे बढ़िया संगवारी हो बबा हा, तो अभी खा पी लेथे, रेंगत हे, एती तेती घूमत हे। खेत खार डाहन जाथस कि नहीं देखे ला? खेत खार डाहन जाथस कि नहीं? वो पार नहीं जा सकों। अब नहीं जा सकस? वो दुकान तक चल देथस? वही में ले पहे चल देथों। खाऊ खाए बर चल देथस दुकान, है नी? अच्छा, का खात रहेस बबा? ये है। हाँ? ओमलाल गौंटिया है। ये पॉपकॉर्न। ये जोंधरा के लाई। जोंधरा के लाई, पॉपकॉर्न जोंधरा के लाई। हाँ, बढ़िया है बबा। ठीक बबा, ओ समय देखत रहेन हमन हा, बेलन चले धान मिंजाई बर, गाड़ा बइला चलत रहिस हे, है नी? बेलन चलत रहिस हे। नांगर अइया में बइला फांद के। दौरी, दौरी, है नी गा? अब देखे बर मिलथे कि नहीं सीताडबरी में दौरी, बेलन, गाड़ा बइला? गाड़ा बइला देखे ल नहीं मिले अब। नहीं देखे ल मिले? काबर नंदा गे गा? सरकार ह नांगर बइला से नांगर ल झटक लीस, निंदई ल झटक लीस, लुवई ल झटक लीस, सब ल तो भी झटक लीस। मशीन आ गे बड़े बड़े बबा अब। बहुत के तो। हाँ, पैसा लगथे अउ जल्दी हो जाथे। पहली लेट से होत रहिस हे, पैसा नहीं लगत रहिस हे, है नी गा? हाँ। होली तिहार आवत बबा, होली। जानत हस नहीं? फागुन तिहार आवत हे। पहली फागुन तिहार कैसे मनात रहे हो? बाजा बजात रहिस हे। हाँ। अब तो बाजा नहीं बजे। काबर नहीं बजाए गा? काबर नहीं बजाए, तेल का जानों। अच्छा, बजथे त अच्छा लगथे ना बबा? नंगाड़ा बजथे त अच्छा लगथे, है नी? खेलत रहेस नहीं तहूँ होली पहली? नहीं खेलत रहे हमें। पहली, पहली? नहीं। पसंद नहीं है गा? अच्छा, त का तिहार पसंद है? देवारी तिहार पसंद है नहीं? गीत गाए ल नहीं आए ना, कुछ नहीं आए। तोर से चलथे कि नहीं चले गा? हाँ। तोर से चलथे कि नहीं चले? कहते हैं, चलथे। चलथे? त फागुन तिहार में जमाथस नहीं? बेटा लानही तब तो। अच्छा। देख ले, फागुन तिहार के जुगाड़ कर दे। कैसे बबा? हाँ। नहीं लाने त ना लानों। हाँ। तिहार बार में ले लेथस थोड़ा बहुत, है नहीं? और मिल जाथे, मिल जाथे, नहीं मिले, झन मिले। लानथे, दे देथे। हाँ, हाँ, हाँ। माखुर कतेक साल से खात हस तें ह? माखुर खात हों। के साल हो गए खावत? बहुत देर हो गए बेटा, का बताबे, गिनती का करबे? हाँ, बहुत साल से खात हूँ, खात हे। दांत वात मन बने मजबूत है नहीं गा? नहीं। नहीं है? ए दे। हाँ, ओती, ओती, ओती दिखा। ओ दे। हाँ। हाँ। थोड़ा हालत है दऊ। हाँ, थोड़ा बहुत बचे है। ऊपर के है, बहुत बचे है। खा ले के दे ये। हाँ, ले, ले, हो गए बबा। अब अभी अब चश्मा लगा त दिखथे नहीं तोला बने? चश्मा नहीं, घलो नहीं दिखत हे। अच्छा। धुंधला छाया दिखत हो। आगू में कौन बैठे है? आगू में नाती बैठे। हाँ। तरिया ल घोल लानत रहेन मछरी। मछरी पकड़त रहेस? गरी खेलत रहेस कि झोलत रहे हो गा? गरी खेलत रहे। गरी खेलत रहे हो? अच्छा, का मछरी रहिस ओ समय पहली गा? टेंगना, सरांगी, कोतरी, पढ़ीना रहिस हे। बबा, पहली के जमाना में ऐसे ज्यादा चलत रहिस कि नहीं चलत रहिस हे? वो चलत हे। चलत हे पहली से? अच्छा, अभी के बात नहीं है वहाँ। बरात जाए तो उहिल धर के जाथे अभी बरात। अच्छा, वो पहली कैसे करे? वह जाके पिए और गुंडा घलो हो। अच्छा, त तोर बरात में लेगे रहेस कि नहीं ते? हाँ। नहीं, कुछ नहीं। चलत रहिस ओ समय कि नहीं? चलत रहिस तब नहीं। नहीं, सादा सिंपल रहिस एकदम। अच्छा बबा, जब ते छोटे रहेस तो तुम्हार घर में बिजली रहिस कि नहीं रहिस, लाइट रहिस कि नहीं, पंखा? बिजली नहीं रहिस, ये पंखा नहीं रहिस। अच्छा। चिमनी, कंडील। गर्मी लगत रहिस त कैसे करत रहे हो गर्मी के दिन में? गर्मी लगत रहिस तभो ले। कामे धुकत रहे हो? अउ काम धुकबे कहीं दे धुकत। बबा, तोर जहुरिया में एकाध झन अभी हवे कि नहीं गा? हाँ। तोर जहुरिया में एकाध झन हवे कि नहीं सीताडबरी में? नहीं है। नहीं है? अच्छा। कखरो सन मितान बदे रहेस कि नहीं तेहा? हो। बदे हस? बदे रहे। बदे रहेस, अभी नहीं है अब ओहा। ओ, गोठ ठाकुर से। अच्छा। का का बदे रहेस? गंगा जल। गंगा जल? अच्छा। काम बूता नहीं रहत रहिस त कैसे टाइम पास करत रहे पहली गा? हाँ। काम बूता नहीं रहे त कैसे टाइम पास करो पहली? काम बूता के सब दे दे हैं। गर्मी के दिन में? गर्मी के दिन में। हाँ। खंती कोड़त। डोली के बगी खन के डिलवा ला खन के डबरा पाटव। पार में ले गए। हाँ। टीवी रेडियो रहिस कि नहीं तोर समय में? हाँ। टीवी रेडियो, रेडियो टीवी। ये भी हाँ। नहीं रहिस हे। नहीं रहिस हे? रेडियो में सुनत रहे हो गाना? हाँ। चल ठीक है बबा, राम राम। राम राम। तो एखर साथ ये वीडियो ला मैं आखिरी करत हूँ संगवारी हो। कैसे लगिस बबा से मिलके जरूर कमेंट करके बताहू। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।